तो आप सब तो बताया था भाई, मैंने ग्राउंड मीडिया ते भाई पहले बता दिया था। हाँ, इंटरव्यू लेना है। पहले अपना व्लॉग स्टार्ट था तो भाई आ गए हैं। बिल्कुल। हमने तो क्या तूड़ी भी है भाई। भाई नहीं, पुराने आदमी तो मेल जोल रखा, अच्छा लगा भाई। और भाई के विचार भी सही हो रहे हैं। हाँ भाई, सबसे पहले तो राम राम जी, मैं निशु देसवाल, ड्राइवर छोरी। स्वागत है आपका अपने एक और नए व्लॉग में। उम्मीद है सारे राजी खुशी जमा बढ़िया होगे। कमेंट करके जरूर बताइयो कैसे हो। मैं भी जमा बढ़िया हूँ। अभी आ रहे हैं आपां घेर में, टाइम हो रहा 12 और धूप अब निकालने लग गए तेज। राम जी जमा कभी बारिश तो कभी तेज धूप। और ये बांधण आ रहे हैं हम भैंस्यां ने, क्योंकि धूप तेज है और गाभण भैंस्यां ने तो और भी ज्यादा लग्या करे। तो न्यार तो नहीं रहा, दोनों गाड़ी जा रही है अपनी बुकिंग पे। बड़ी गाड़ी जा रही है, ब्याह ब्यू देण जा रहे हैं, सगाई सुगाई करवाण जा रहे हैं, तो वो उड़े जा रही है। बड़ी गाड़ी पे जा रहे हैं भाई पानीपत साइड, और पापा जा रहे हैं छोटी गाड़ी पे। और कोई बाहर का आ रहा था तो मन्ने घरां रहना पड़ गया। नानी का भी आज घुटने में दर्द बन रहा है और मम्मी की सेवा तो करनी है, तो बाहर के आगे थे तो खाना दाना बनाना था, तो इस चक्कर में आज आपां घर पे ही हैं। तो इब न्यार फूस करांगे, फिर मम्मी ने नहलावांगे। काम तो मेरा घर का भी बाकी है, बर्तन साफ करने रह रहे हैं। कपड़े मैंने कल रात में धो दिए थे, तो उनका अगर रात का काम कराया होया सुबेरे पड़्या हा पावे है, तो वो ही काम हो गया। रात के धोए हुए सुबेरे पड़े ही पागे। और ये बस भैंस बांधांगे, फिर बाहर ते और भी भाई आण लाग रहे हैं कि मीडिया ते इंटरव्यू लेण, तो फिर उन भाइयां तक इंटरव्यू देना है। तो उससे पहले जितना काम हो उतना कर लेवां। होवा के इतना तो मैं सारा ही कर दूंगी, क्योंकि मम्मी नहलानी और बर्तन साफ करने रह रहे हैं। बाकी का काम, ये दो तीन काम है ना, भैंस्यां का न्यार फूस करना, मम्मी नहलानी और बर्तन साफ करने, बाकी का काम हम बाद में देखेंगे। क्योंकि कोई बाहर का आ जावे ना, तो अतिथि देवो भव, तो उनका मान सम्मान तो करना चाहिए, चाहिए कि हम तो करेंगे। इधर हमारी नानी आ चुकी है। इस बुड्ढी ने टका नहीं हुआ है। O P Q R S T, ये भाई कैदी जेल से फरार। फिर हम जोहड़ कोनी खुल्या करते। हम खुल्या नहीं करते। बाय नानी, बाय नानी। एक बार चाल के दिखाइए, फिर बताऊंगा। देखियो चाल, चाल, लंगड़े बंदर। काम करवा दे, हम काम करवाते, हम खुद ही नहीं करया करते इतना काम, काम ना बुढ़िया वो काम कराना पड़े। इतना माड़ा टाइम नहीं आया हमारा। या आएगी, देखियो भाई, चाल देखियो एक बार। मैं शायद ना नानी तेरा जूस काढूं। मेरा जूस तो फिर काढ। ले भाई, न्यार फूस कर देवां। फिर मीडिया वाले भाई आण लाग रहे हैं। हाँ। करते बेटे, करते बेटे। भैंस अंदर बंध चुकी है, अब चलेंगे सीधा घर पे। ले, इतनी देर में आ गया फोन हमारी माता श्री का। मम्मी का फोन आया था, वो मीडिया वाले भाई आ चुके हैं घर पे। और बस भैंस बंधी, बर्तन और मम्मी नहलानी तो बाकी है। चल कोई बात नहीं, पहले उन भाइयां तक चाय पानी देवांगे, बाकी काम बाद में हो जाएगा, क्योंकि ये तो घर का काम है। ये भाई इतनी दूर था स्पेशली, तो वो हो जावे है। तो इब सीधा घर पर चलांगे। सुबेरे कट्टे धो दिए थे, अब इन्हें लेकर चलांगे घर पे, क्योंकि सूख जावेंगे। धूप काढ रखी जमा चरचरी वाली। तो आप सब तो बताया था भाई, मैंने ग्राउंड मीडिया ते भाई पहले बता दिया था। हाँ, इंटरव्यू लेना है। पहले अपना व्लॉग स्टार्ट था तो भाई आ गए हैं। बिल्कुल। तो भाई सबसे पहले तो भाई जितने भी दर्शक हैं निशु देसवाल चैनल ड्राइवर छोरी के साथ में जो जुड़ रहे हैं, ड्राइवर छोरी भाईचारा, नाम से एक नया पेज बना दिया, उस पर डालोगे कि उस पर पुराना डालोगे? ना, यूट्यूब, फेसबुक दोनों। दोनों अब आ जाएगा। हाँ। देखो, पूरी तहकीकात कर रखी है भाई मन्ने। तो भाई, सबसे पहले तो गुड़िया ने बहुत सारा आशीर्वाद और आंटी जी ने नमस्ते, प्रणाम। आंटी जी, ठीक हो? तो भाई, सोशल मीडिया पे और भाई साथ में आंटी जी की माता जी हैं भाई, नानी, दादी, राम राम। ठीक ठाक सो? ठीक ठाक। इन दोनों तै ज्यादा मन्ने आपसे मिलकर अच्छा लगा। बहुत अच्छी बात है। ठीक है। और मैं तो आपने फिर खातर आया हूँ, ठीक है दादी? बहुत अच्छी बात बेटा। और भाई, इस उम्र में जो इनके अंदर जो एनर्जी है ना, मतलब पॉजिटिव, सकारात्मक जो एनर्जी के साथ काम करे है, वो बहुत अच्छा लगे है। आंटी, आप कड़े तड़ो काम ना तो के तूड़ी भी हो है। भाई, नहीं, पुराने आदमी तै मेल जोल राख के अच्छा लगा भाई। और भाई के विचार भी सही हो रहे हैं। हाँ भाई, सबसे पहले तो ग्राउंड मीडिया ने सब्सक्राइब कर लियो। कर लियो भाई, भाई के फिर भी घणे हैं मेरे। कोई नहीं भाई, आपने पता है भाई, नहीं, न्यू कह, बेबे ने इतनी देखण वाले सारे मन्ने फॉलो करियो भाई। भाई, इतनी मेहनत करी बेबे ने। मन्ने एक महीना पहले मन्ने सोचण लाग्या था कि भाई, मैं बेबे का इंटरव्यू लेण खातर जाऊं। उस टाइम पे बेबे के सब्सक्राइबर थोड़े बहुत थे, लेकिन सब्सक्राइबर मायने नहीं रखते। जो इनका टैलेंट है और जो हौसला था, वो जुनून था, वो पूरे हरियाणा में, देश में इस ढाल वायरल हो गया कि भई, मतलब, लोग खुद इनको सैल्यूट करने लगे और कहने लगे, "हाँ बेबे, आप बहुत अच्छे हो।" ठीक है बेबे? चिनाई लाग रही थी। हाँ, चिनाई परसों खत्म हुई है। अच्छा। तो इस करके हम, हाँ, मैं बेबे चलो भाई, चिनाई खत्म होगी भाई, आ तो गया ना, हमने कौन पूछा ना। ना, बहुत बढ़िया बे। और भाई, सपोर्ट करया करो और पॉजिटिव हमेशा आप कमेंट करें, एक हौसला और जो आत्मविश्वास, मनोबल है, वो बढ़ाओ। और बेबे भाई, जो नेचुरल, जो गांव का देसी देहातपणा है अपना, जो भाई उसने जिंदा रखने के लिए लगातार मेहनत करी है और अपना जो सादगी भरा जो जीवन है, हमारे गांव की संस्कृति, उसने दिखावा है। बोर तो नहीं हो गया ये? ना, ना भाई, इतने बोर कोनी हो। आंटी, देखिए कैसे बोर हो गया। ना, बोर के। बीच बीच में आप संभाल लो। न्यू बोर ना हो भाई। अच्छा। मस्त जीवन जीण वाले बंदे हैं। कोई तो देसी झोटन चैलेंज करते हैं, एक बाल्टी लासी की भर के। भाई, एक बाल्टी लासी की। कोई खटोला गाला में गेरते हैं। भाई, ऐसी मजाक की है भाई। मारा कौन था भाई? उठ गया रहा था, हमने तो वीडियो बना ली। ना, सही है। कंटेंट मिल गया हमने तो। बिल्कुल, बाकी मैं जरूरी हंसी मजाक की चीज देखो नहीं, देखो पता है क्या आंटी, जिंदा दिली जरूरी है। हंसना भी जरूरी भाई रे। हाँ। तारा जिंदा तो निंदा है नहीं। मायूसी तो सारी है नहीं है। मायूस तो हमारा कैमरामैन हो गया। कि वो आ जाएगा फिर पाछे तो तुम गाओगा भाई। ना, ना, तुम गाता पर भाई, इसे के लिए दम एक है। प्यार है यो। हाँ। प्यार है, घणा है यो तो। सकाव है भाई। और ठीक है भाई, आप भी बोल दो राम राम दे दर्शकां ने। Okay, fit, fine. अंग्रेजी काटा भाई, भाई तो। भाई रे, यो हरियाणा है, न्यू का रे, रहन भी जिंदा रहा है, जो ये फिट फाइन दा राम राम में चालन दिया कर अपनी तो। बिल्कुल भाई, ये देखो परिवार तै मिलकर बहुत अच्छा लग्या भाई। मैं तो न्यू मान्या करता भाई निशु, लेकिन निशु और इसकी मम्मी तो भाई ज्यादा अच्छी इनकी, या इसकी माँ और इसकी माँ। तीन पीढ़ी इकट्ठी हो रही है। तीन पीढ़ी इकट्ठी हो रही है। माँ की माँ है नी, निशु की माँ की माँ से मिली है। माँ, नानी माँ। अरे एक और भी है। हाँ। एक तो एक डर होया करे। माँ की माँ, भाई नानी की नानी। एक और है। ये हमारी दादी आ गई भाई। अच्छा, अच्छा। हाँ, कर ले भाई। दादी लाग रहे। राम राम कर दो जी सबने। राम राम भाई सारा ने। ओ, ठीक सो दादी? जमा। घर कुणबा राजी? जमा राजी बेटा। न्यू कहा, जज्जू के तो आगे। जमा तो आगे, कुणबा घर दिल बम्बई तक पहुंच रहा है। बम्बई तक पहुंच रहा है? हाँ बेटा। ना, ना, भाई। पोते को लाग रही। अच्छा, मुंबई। हाँ। आजा दादी, बैठ जा। मास्टरनी। हाँ, हाँ, मास्टरनी। और भाई। छोटे वो था बेटा। हाँ। देखिए ना भाई, बात करो भाई रे। हाँ, देखो, वीडियो में के शर्मावा है। ना, ना, देखो, आता ना, दिखावा रे निशु। देख सकते हैं ड्राइवर छोरी अभी कुर्सी के ऊपर से कपड़ा उठाते हुए। कपड़ा कौन भाई? कवर है क्या? गाड़ी का है। सीट कवर है, सीट कवर है, दूसरा है। तिरपाल है भाई। अच्छा, ऊपर कवर है। हाँ। यो तो हमने पूरा मजबूत बनवा रखा है। 7000 का बन रहा है भाई ये गाड़ी। पीछे के रुपये भाड़े को लेंदे हम। अच्छा, इसके रुपये ले। वजन नहीं है भाई। हाँ, वजन है बे। पीछे के डांगर का ठंड लाग जा बेटा, डॉक्टर सारा काम डॉक्टर प्रूफ है भाई जमा। ना फिर दिखे नहीं मजबूत। सारे पीसे लेने पड़ेंगे बेटा। ना, सारे क्यों? भाई, इतने पीसे पाछे क्यों पड़ रही है? बैठ जाना। इतनी कमाई पाछे क्यों पड़ रही है? कमाई पाछे कमा भाई, और मैंने कमाई। एक आधा भाड़ा बूढ़ा छोड़ भी दिया करो, एक आधा का। ना, मैं छोड़ दिया बेटा, मेरी सुन। भाड़ा छोड़ दिया, मैं पेट्रोल पंप वाला जा, न्यू कंधा हो ना, मैं फ्री में करवा दूंगा भाई। बेटा न्यू कर, तू रोड टैक्स माफ करवा दे हमारा साल का। बात है। रहन दे, भाई का मुंह मायूस हो गया, रहन दे। ना, ना, मैं इसने सीधा करूँ, है, बेबे। मैं तो आज इस बात की घणी खुशी है भाई, 51 रुपया प्रसाद बांटूंगा। भाई, छोरी का आज इंटरव्यू लेना आ गया, मेरा सौभाग्य है। भाई इन्होंने टाइम निकाल दिया। मैं तो कई बार सोचा था, कदे टाइम में नहीं दिया, मैंने उनको, हेलो, कौन? इतना एटीट्यूड बनाया मन में। हाँ, चलो बढ़िया है बेबे, हम दोनों का भी आप नहीं, मतलब दिन दुगनी रात चुगनी आप मेहनत करो और आगे बढ़ते रहो। और एटीट्यूड हमेशा आना भी नहीं चाहिए। ना, आना भी नहीं चाहिए। ठीक है ना? भाईचारा जितना एटीट्यूड में जोड़ा तो जाए, उतना जोड़ दियो। बड़े बड़े बर्बाद हो गए। और के लेके जाना, बस सब कुछ मोह माया है। थारा खातर जो भी है मेरे में करवा दियो। पड़े रह जाएगा ना भाई, इसको ना कराइयो। पहले इनकम टैक्स छापा मारना और इसको ना कराइयो। देखे, देखे, आंटी के क्या है नानी? 2000 रुपया आवे भाई, या इतना तो खानी पड़ेगी, बीमार होंदे। हाँ। बूंद बूंद तो घड़ा भरे। और ना, सही बात है। 2000 में धरांगे। हाँ। भाई, इसमें तो ना बचा है, के बात है, बात लागी तो सब देगी, कोई बात और फिर के कुणा कोई नहीं, पेड़ फल नहीं देगा, छाया तो देगा। छाया जरूर देगा। है नहीं? हाँ। ज्ञान तो देगा ही। ठीक है भैया। ठीक है भाई। रहने दे भाई, शर्मा आंटी की सुनो ना, मैं सर, समझा फिर न्यू बता मने। अफरा तफरी मचा दी भाई। भाभी भी देखेगी भाई, वो लोग ना, भाभी भी देखेगी। बैठ तो जाओ, सब बैठा एक बार। भाई ले। अड़ोसी पड़ोसी भी आकर नू कह दे, "भाई, जे के बन रही है?" मैं कहूँ, "भाई, अब घर बसाना तो पिटना पड़ेगा।" अच्छा, अच्छा। बताओ, यूं आज तेरी हालात देख कर इसने उस चीज ने दिल पे ले गया। कल ने मेरे वाली चंगर गई, तो आज इस भाई के साथ ये हालात है, बनावटी हंसी हंस रहा, तो मेरे साथ क्या होगा? बनावटी हंसी हंस रहा है क्या तू? ना जी। आज भी तो आप भाई जी, जी तो करेगा, पेमेंट लेनी है। व्लॉग देखो भाई, आमने सामने व्लॉग बनाया। आमने सामने। नहीं, सर, स्वभाव ना चेंज करे ने। भाई, इस गेल रह के भी तेरा स्वभाव चेंज नहीं होया, तो बस होया ही नहीं भी। तो अच्छी अच्छा की बोलती बंद हो गई। मतलब, ईब को पाछा धमकावा यू, पाछा धमकावा भाई यू। झूठी तारीफ कर रहा है, झूठी तारीफ कर रहा है। रुक जा, 2-3 महीने रुक जा, फिर एक you mic मेरा और लिया। यू मेरे से नहीं बोल जा, तो मैंने खड़ी ने काट दी। इस चीज का एक चैलेंज दूंगा आज मेरे बेटा ने। कौन सी जगह? पत्रकारिता में बोल जिए, हाँ। तू किसी और घर में बोल जिए भाई, लड़ाई झगड़ा में बोल जिए। ना, लड़ाई झगड़ा, देख, लड़ाई झगड़ा मेरे बस का नहीं, हाथ जोड़ लिया, लड़ाई मेरे बस का नहीं। लेकिन जो तो आंटी नू बता, कुल मिला के कैसा लगा आज? जनरल नॉलेज मन खुश हो गया? जमा। ठीक है। इसका टाइम कट गया भाई, ना लोटी लोटी टाइम पास ना हो इसका। अच्छा, असली बात तो यही है, निकल गया। है नानी? नानी पूरी खुश हो रही है, नी? बढ़िया रही नानी, आप तो मिलकर बहुत बढ़िया लगा हमने। जीवन में ना इतना खुश रहेंगे बेटे, मैं तुमको थारा बरगी जिंदगी दे, मौज दे, मौज दे। तेरी नानी तो ना, हाँ। जब लास्ट वो मैं स्वर्ग धाम पर जाएगी ना, हाँ। जी भी न्यू कहना, "भाई, कंधे की जरूरत को ना बेटा, मैं उड़े ही जाऊँ तो हम इतने नहीं।" बहुत बढ़िया, बहुत बढ़िया आंटी। और मैं तो न्यू कह दूंगा, भाई, मरूंगी ना, जी भी एक बार तो बोलूंगी। अच्छा। हाँ, न्यू कि मैं तो मेरा बोल ली फिर तो, फिर तो हमें बोलांगे। मौका ना दिया, हमें बोलांगे। आंटी, क्या हुआ आपको? ना, न्यू ना कहियो ना कि एक बार तो बोल। फिर तो ना माँ, फिर तो गाल में भीड़ दिखेगी सीधी। कोई नहीं, कोई नहीं, तो कहने की बात है। हंसी मजाक जरूरी है। और आपकी उम्र 119 साल होनी चाहिए, बतेरी। ना, ना। ना, इतनी लंबी जी का क्या करेगी भाई? हमें नहीं रवांगे इतने तो। ना, ना, सास मरी, बुआ ही वही थी, इनकी किया ना, न्यू कहा, पर ऐसा कर दे, फिर मैं सासू। ना माई, बता, ताजा ताजा ऑपरेशन करवाया, नू ना गवा। दुनिया हंसण खातर कभी तो कपिल शर्मा शो देखा, यू भाई प्रमोशन करण ते नहीं हटता जमा। इन्हें 11,000, 21,000 का चस्का हो रहा है। ऐसा है, अपनी निस्वार्थ भावना है। और घणा ज्ञान की बात देखनी होनी भाई। ग्राउंड मीडिया की तो जो लोग नहीं देखते। Bye bye. हाँ, ये क्लिप ना काटिए भाई मेरी। ना, तेरी क्लिप कौन कटे? ठीक है ना, जुर्माना लग जाएगा आपको 21,000 रुपया का। खाता नंबर दे देंगे। हाँ, बिल्कुल। बताइए तो अकाउंट नंबर और आरटीजीएस करवा दो। बता, हम तो इतिहासकार है, गरीब बना दिए। ये कपड़ा अपना है क्या? पड़ गया होगा अपने। अपनी है, वैसे तो पैंट खुद ही है रे। किसकी पड़ रही है? ये मेरे नानी का पैर में दर्द होगा भाई, इतनी आने का कुछ नहीं हो रहा था। इतना कुछ नहीं हो रहा था। इवन के सारे के, किसी का पेट दुखेगा, किसी की टांग दुखेगी। लो भाई, भाई और चले गए। माँ, जी लग गया? लग गया। मेरा तो कसूता जी लग गया है उन गेल्या। फ्रेंडली तौर पर हंसी मजाक। जमा मौज। हंसमुख। मेरे तै भी ऊपर ले दे भाई। तेरे भाई भाई थे वे, यही बात है। म्हारा बढ़िया इंटरव्यू आ गया भाई। ग्राउंड मीडिया पे आपको देखने को मिलेगा, है माँ? इतना मुंडा मुँह क्या करी है? क्या करे? मेरा ले ले। मेरा मुंह भुंडा नहीं है भाई। मुंह भुंडा। ना भाई। देख ले। दिल बेशक भुंडा हो, मुंह भुंडा नहीं पाओ। ना मेरा दिल भुंडा, ना मेरे संस्कार भुंडे हो, दुनिया ही बता देगी। हाँ। हैं, क्या चीज है? मजाक मस्ती, इतना सीरियस क्यों लेता है? हाय हाय। न्यू कह रहे हो, कोई तो वो तो कुछ नहीं लेंदे भाई, हम लेंदे नहीं, हम लेंदे नहीं। न्यू का, वो कह लेते हैं कि हम के में लेंदे नहीं। ये वो कर देना बंद। ठीक है जी, राम राम। और तो सूद सूद से छोरी तो सौदा अखर, मैं तो सौदा अखर हूँ मेरे। हाँ, वो तो मेरे बापू ने बेरा, हमने के बेरा। वो तो सौदा अखर है। हाँ। के हो गया, कट फट का काम ना करदा तो। हम ना ना भाई, 26 साल काम कर लिया ही, थोड़े दिन रेस्ट। ना, थोड़े दिन के, सब ती उम्र ले। ना, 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 अपाहिज बना रहा। ना, ना, अपाहिज नहीं भाई। ये भाई मेरे लिए कुछ खाने के लिए ये मेरी माँ कुछ खाने के लिए बनाएगी भाई, पपीता पपाता चिक्कू चाकू काट के लेके आई है। के मैं नहीं खुआंदी भाई, मेरी माँ बना के, क्या तो पर माँ, इबी मैं तेरा ही छोटा बालक हूँ। छोटा तो है, फिर मैंने इब रेस्ट ले रखा ना थोड़ा। अरे भाई, रेस्ट होया करे, उन्हें तो बैठण का, उकड़ू बैठण का, कुछ बोझ ठाण का हाथा तो देख मैं कर सका भाई। नो नहीं, हाँ, मैं पूछ का आता भाई, डॉक्टर में झूठ बोल रहा है। अरे, ये ना करना ना, उन्हें बकरा करा खाना है ना। ये तो भाई अपने दौर तो बना करया करा खाना, डॉक्टर ने को कैसा कुछ भी। नहीं, वो मैंने वाकई में करया करा खाना, मैंने कुछ टाइम के लिए छोटा बच्चा बनना है। हाँ, देख, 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 इतना, इतना नहीं कदे गिरड़ा दे, मैंने धोखा, धोखा। बेरा भाई मैंने। इब तो यू गुस्सा छाती में मारना ही मारना पड़ेगा। इन्हें देख, जिस आदमी ने इतना वो करके ने इनके लिए कर दिया, तो उस खातर थोड़े टाइम करन लाग रहे रे, वो तो हंसी करोगे। तो मैं करना टूक, और कौन करेगा? हाँ, कोई भी नहीं, मैं रहा, मैं अकेला ही कर दूंगा, इतना ही बतेरा। मैं तीना बराबर हुआ इसके खण खाण ने। तड़का ही लागू उठ दे, इतना मने माँ नहीं दिखे, इतना तो मैं घेर में भी नहीं जा करदा। ये एकला ये इतना वो है, खा ले, खा ले, खा ले, मेरा भाई, या नहीं, इसकी एक आदत है, या नहीं, किसे दौर कोई रोटी लेके आ जा, नु कर देगी, कोन्या खांदी। मैं रोटी सीधा डायरेक्ट ऊपर रसोई में जाऊंगी, जवाब आओगा, कोन्या खाई। फिर हाई कोर्ट आओगा नीचे, गरम रोटी दूसरी लेकर, फिर यू चपक दे खा ले भाई। इसका मतलब नू ला लो, चाहे तो मेरे के दाब है। हम गए खानी पड़े, तो जा तो मेरा भी एक वो है दाब, जे तू नहीं खाओगा तो मैं भी नहीं खांदा। कहा करे, जो के मैं नहीं कहा करते भाई, जो ये अटका फिर भूल गई, अटका भूल गई। सुरना हो तो खाओ मत, पचे नहीं तो खाओ मत। ले भाई, यही फेरा ली। देखिए, आज कुकर चल रहा है वहाँ। आज इसका दोगा में दर्द। आज इसका है भाई, हाथ में दर्द हो रहा है, जब तैयार न्यू करके चल रहा है। हाथ में तो वही है, गोडा में। गोडा में हो रहा भाई। बेरा नहीं भाई, तड़का ही काम होने, जब इनका गोडा दुखे है, किसे का किमें दुखन लाग जाए। काम होंदे सान घोड़े तरिया नु बसदी फरेंग नु लोचदी। कल कटिया गेल रेस लावेगी। इवा कटिया तो बालक से। हाँ। कटिया न्यू सोचे, न्यू बोली मैं भी फैशन झाड़े थी, कर दिया ना काम। हाँ। मेरे गेल लड़े थी भाई, टूणा कर दिया। फूक मार दी सोंदे ने गोडा पे। अच्छा। गरम हो रहा था गोडा रजाई में, मैंने फूक मार दी। ये भाई मम्मी के खातर लेके आ गए हैं चिक्कू, और यहाँ हुआ था भाई हमारा इंटरव्यू, तो कप वप भी इधर ही रखे हैं, कुर्सी भी आड़े हैं, और खाना वाले अंदर लेटे हुए हैं भाई। ये दोनों देखो, एक तो था ये, दूसरा भी हो गया भाई। एक घुटने से घायल है नानी, घुटने से घायल। ये मेरी माँ इनकी गिट्टी ने तोड़ेगी भाई। माँ गिट्टी ने तोड़ेगी। देखो भाई, मेरी माँ ने इन तक कोई लेना देना नहीं, इन तक चिकवा तो कोई लेना देना नहीं, फोन तो लेना, इनकी गिट्टी काट दे माँ। हम अपने मम्मी के लिए लेके आ गए हैं भाई चिक्कू खाने के लिए। और नानी ने एक चीज और याद दिला दी है भाई। ये मेरी माँ चिक्कू मन्ने भी खुआगी भाई, क्यों बंडा सर के पांच लेकर आया हूँ मैं। दो मेरे दो मेरी नानी के, एक मेरी माँ। आज पण स्याणा होया तू। आज स्याणी बात करी मेरे बेटे। भाई, मैं स्याणा तो घणे दिन तै था, जद मेरी बात कोन मान्या करे थे। स्याणा तो मैं बचपन तै हूँ। जब ये तो भाई बचपन में इनका कॉपी में हिसाब लिखवा का चीज लेकर घर आ जाया करदा। वो भी सब पै कोन हुआ था भाई। डठोरा था भाई, दुकान आला का डठोरा था, जांदे खड़े हो जांदे ने। बेरा था लखणे हैं। तखनी तो लेके आवे नहीं, माँ बाबू ने हिसाब करना है। दादा बिना गोज मरते हैं। और नु गोज इतना ठाडी नहीं ठुक लिया करती, इतना दुकान पर धर लिया नहीं करूँ था। पता था मुझे हिसाब करने वाले पीछे लेटे हुए हैं। क्या आपको दिख रहे हैं? ये मेरी माता श्री, आप पहचान रहे हो इनको? थोड़ी थोड़ी। ऊपर चला भाई, मेरा काम पड़ा है तो। ना बेटा, इतना भी ऊपर ना जाइए, बस उतना सरवा। छात पे कोन, छात पे जाऊंगा, आसमान में तारा बनन कोन जांदा है। खा लो भाई, तोड़ ले मानेड, बेरा मेरे जांदे काट करेगी इनकी गिटिया ने। ओ भी आ, क्या हूँ मैं? गोली दे दे पानी। भाई रे, मेरे बाबू ना आलन दे, नु का गोली दे दे ना भाई, मेरे बाबू ना आलन दे। आंदे नु का होगा, मेरी बहू का के कर दिया, मैं के जवाब दूंगा, हैं? और उसकी सासू भी भाई, उसकी मेर में बोलन लाग रही, मेरी माँ की नु का गोली दे दे। कोई इनको समझाओ भाई। अरे ओ भाई, दर्द की को मत। अच्छा, दर्द की को है भाई। भाई, गोली देना और एक नु कहना दर्द की गोली दे दो, उसमें बहुत अंतर हो है नहीं। मैं दूसरी गोली का खाला में पहुंच गया ना। मीठी गोली कोन खानी मने। मीठी गोली कोन खाती है। ना भाई, हाँ, मीठी दंदे भी नहीं, इतने रुपये कोन म्हारे धोरे के मैं मीठी लिया के दे दूं। इतने है भाई, चीकू लिया के दे दूं मेरी माँ ने। इबे भाई खा के जाऊंगा मैं, इतना वीडियो बने, इतने कोन खाना, फिर तो पाछे नेट तोड़ के जाऊंगा। तो अपने कपड़े सूख रहे थे भाई बाहर, तो वो तो उतार दिए हैं, कट्टे धोए थे, वह अब सुखा दिए, क्योंकि टाइम नहीं लग गया भाई, और ईपा गए थे। और कपड़े अपन उतार लिए। कपड़े दिखाओ कितने हैं, कपड़े देखो, इस साइड भरया बेड और या कुर्सी, तो ये भी लगावांगे इनकी तह, जो प्रेस के वो अलग निकाल देंगे। और आज का व्लॉग आपने किसा लग गया भाई की हंसी मजाक मस्ती किसी लगी, कमेंट करके जरूर बताइए। और आज का व्लॉग हम यहीं पे समाप्त करा, क्योंकि फिर मन्ने काम भी हो जावे है, एडिटिंग वेडिटिंग भी करनी है। तो आज का व्लॉग में बस इतना ही। आपने व्लॉग किसा लग गया कमेंट करके जरूर बताइयो, और अपनी एक एक कमेंट प्यारा प्यारा जरूर करया करो, जिससे मन्ने मोटिवेशन मिला है और मैं कुछ अलग कंटेंट लेकर आऊँ हर व्लॉग में। तब तक के लिए राम राम।